एगो औरत अपना पति भीरी फोन लगा के ए अंगद भैया तू कहले बा अपने दिल के बात। कवन बात कहले बा ए विजय भैया? हो कैसे काटी उमर जिंदगी भैली बा जहां रउआ बस गईन जाके बहरवा में। जल्दी से गमला कराला बलमुआ कहिया ले रही नैहरवा में। और औरतिया कहले बा अपने दिल के बात कह दिया ये हमार बलमुआ। हमके ना अपने घर में जिंदगी बितावत आनी हमके तनको मालूम ना सुना हमार बात। तू तो कहीं के हुओ से कट होई बचानी। परेशान हम हूँ बानी जवानी। तू तो कहीं के हुओ से कट होई बचानी। एने परेशान हम हूँ बानी जवानी। जल्दी से गमला कराला बलमुआ कहिया ले रही नैहरवा में। बात